जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर म। कॉप 26 म पीएम ह पर्यावरण ला बचाए बर दुनिया ला दीस नवा मंत्र, कहिस लाइफ यानी life style for environment. CM Bhupesh Baghel करिस घोषणा, हर साल जनवरी म होही छत्तीसगढ़ लोक साहित्य अउ युवा महोत्सव, विवेकानंद जयंती म होही आयोजन। वसूली मामला म ईडी ह महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख ल करिस गिरफ्तार। छत्तीसगढ़ म गांजा तस्करी के मामला म दो महिला समेत चार गिरफ्तार, उड़ीसा ले कार म छिपा कर ले जात रहिन 8 लाख के गांजा। पेट्रोल डीजल के दाम सोमवार ले फेर 35-35 पैसा प्रति लीटर बढ़ गे। अब तक एक साल म पेट्रोल के दाम 28 रुपए तक बढ़े हवे। मोदी ऊपर हमला के साजिश रचे वाले ला मिलिस सजा। रायपुर के अजहरुद्दीन अउ उमेर ह लिखे रहिन हमला के स्क्रिप्ट। एनआईए कोर्ट ह दीस उमर कैद के सजा। जगदलपुर म बाइक म बिना हेलमेट सवार चार युवक सड़क हादसा के शिकार हो गिन। दू झन के मौत हो गे, दू के हालत गंभीर। कोरोना से दुनिया म अब तक 50 लाख लोगन के मौत, सबले ज्यादा 7,66,000 मौत अमेरिका म। फेर ट्रैक्टर मार्च के चेतावनी दिस राकेश टिकैत, कहिस 26 नवंबर तक मांग ला माने सरकार, वरना किसान ह दिल्ली के चारों तरफ ले घेराव करही। राज्योत्सव के दिन मनाइन काला दिवस, सरकारी कर्मचारी मन पुराना पेंशन स्कीम बहाली ला लेकर खोलिन मोर्चा, जमकर करिन नारेबाजी। अइसन ही बड़े खबर के जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।